भैया, सुंदर प्रकार ले माता संगी और काल निरंजन दोनों के जब मिलन होय, तो तीन पुत्र के प्राप्ति होय। कौन, कौन? ब्रह्मा, विष्णु और महेश। जय हो, जय हो, जय हो। 84 लाख योनि के उत्पत्ति वही दिन से। हाँ जी। पुरुष पिता हे। हाँ। चार खानी मा। हाँ। चार खानी। कौन कौन हे? अंडज, पिंडज, उष्माज और जरायुज। जय हो। ये चार खानी के उत्पत्ति में वही दिन से हाँ। 84 लाख योनि पैदा होय भैया। ओ। 84 लाख योनि। कौन कौन हे? कीरा मकीर 27 लाख। अच्छा। 9 लाख स्थावर भाखा। हाव। 14 लाख जल जीव खाने। अच्छा। 20 लाख पक्षी परमाने। हाँ। और 10 लाख चातुर चले आए। हाँ। तो 4 लाख वानर को माने। बनाए। जय हो, जय हो, जय हो। 84 लाख हाँ। योनि तय होगे तोर कंप्यूटर में लोडिंग जी। अब बतावत जाबे त फेर लोडिंग ला बताहूँ गा। कीरा मकीट 27 लाख। हाव। 9 लाख स्थावर भाखा। 36। 14 लाख जल जीव खाने। 50 होगे। 20 लाख पक्षी परमाने। 70। 10 लाख चातुर चले आए। 80 होगे भैया। और 4 लाख वानर को माने। 84। ये 84 लाख योनि के उत्पत्ति चार खानी में वही दिन से उत्पत्ति होय भैया। और ये ब्रह्मा विष्णु महेश जब पैदा होय, 84 लाख योनि के जब उत्पत्ति होय, हाँ जी। तब हाँ। ये धरती, ये भवसागर, संसार सागर, बड़ा आनंद ही आनंद लगे लगे। हाँ। तब भैया, हाँ। माता संगी और काल निरंजन के गोदी में ब्रह्मा विष्णु महेश हाँ। सुंदर शोभायमान हे। हाँ। गज धन रज धन वाज धना। अजी सब धन रतन के खान। जब आए संतोष धना। अजी सब धन धूल समान। गज माने भैया, ओ दे बेंजो बजावत हे तेन गज का? ए बेंजो बजाए के गज के बात नोहे। तव कोने कपड़ा नापे के गज ए? 1 गज कपड़ा दे दे कहिथे, हा ना? हाँ। उहू गज के बात नोहे। तव कोने रिबन ए? तइहा जमाना में दाई मन चोटी म बेनी म गथावय, उहू ल गज कहय। हाँ। उहू गज के बात नोहे। हाँ, फिर कोन गज के बात करथा गुरुजी? गज एक संस्कृत भाषा हे। कैसे? गज माने हाथी, रज माने सोना, महा लटारी, धन दोगानी, हीरा मोती, पैसा कौड़ी। हाँ। ए सिर्फ देखे अउ देखाए के। देखाए के। भैया, हाँ। कई हजार एकड़ जमीन हे, ट्रक हे, बस हे, कार हे, बंगला हे, मोटर गाड़ी हे। हाँ जी। अउ अतका संपत्ति रहि के ओकर पास कहीं एक बेटी बेटा नइ हे। हाँ। वो धन हा धूल के समान, धूल के समान, मिट्टी के समान हे। हाँ। तब हाँ। माता संगी के गोदी और ओकर आंगन बड़ा शोभायमान हे। हाँ। तो चल के ये शोभा ये गा, जल के पुराई, जल के शोभा ये ना। वा रे हीरा मोर गोदी का ई शोभा ये ना। ए जल कर शोभा ये गा, जल के पुराई, जल कर शोभा ये ना। वा रे हीरा मोर गोदी कर शोभा ये ना। ये गोदी का ई शोभा ये हो, वा रे लल्ला मोर गोदी का ई शोभा ये ना। जल के पुराई, जल का ई शोभा ये ना। ए गोदी कर शोभा ये गा, वा रे हीरा मोर गोदी कर शोभा ये ना। जल के पुराई, जल कर शोभा ये ना। ये वा रे लल्ला मोर गोदी का ई शोभा ये ना। जल के पुराई, जल का ई शोभा ये ना। ठुमक अंगना में पधारे, अंगना में पधारे। ए ठुमक ठुमक अंगना में पधारे, अंगना में पधारे। ये देखत भवानी जी के अति मन भाए, अति मन भाए। देखत भवानी माँ के अति मन भाए ना, अति मन भाए। ये अति मन भाए दाई, अति मन भाए। ये अति मन भाए ना, अति मन भाए। हाँ, अति मन भाए दाई, अति मन भाए। हाँ, अति मन भाए दाई, अति मन भाए। ये चल के तो भाए गा, चल के पूरा जलकई तो भाए ना। वा रे हीरा मोर गोदी कई तो भाए ना। ए जल कर शोभाए गा, जल के पुरानी जल कर शोभाए ना। वा रे हीरा मोर गोदी कर शोभाए। ये वा रे हीरा मोर गोदी कर शोभाए ना। जल के पुरानी जल कर शोभाए ना। वा रे हीरा मोर गोदी कर शोभाए ना। जल के पुरानी जल कर शोभाए। ये दे, ये दे, ये दे, वा रे हीरा मोर गोदी कर शोभाए ना। जल के पुरानी जल कर शोभाए ना। वा रे हीरा मोर गोदी कर शोभाए ना। जल के पुरानी जल कर शोभाए ना। वा रे हीरा मोर गोदी कर शोभाए ना। भैया, हाँ जी। आज सुंदर प्रकार से हाँ। माता अष्टंगी और काल निरंजन के गोदी में हाँ। तीनों पुत्र हे अति सुंदर शोभायमान हे। शोभायमान हे भैया। कुछ दिन जाए के बाद हाँ। काल निरंजन माता अष्टंगी ल कहे, "अष्टंगी, मोर लीला इही जगह समाप्त हे।" समाप्त हे। कहे, "पतिदेव, हाँ। ये बालक मन बराबर धरती में खड़ा नहीं होए हे, आप कैसे शब्द के उच्चारण करत? कैसे शब्द के उच्चारण करत हव?" कथे। इनका लालन पालन, रेख देख, शिक्षा दीक्षा कोन दे हे पतिदेव? मैं नारी परानी के जात का कर सकत हंव? का कर सकत हंव? सुनत हस अष्टंगी? हाँ। एमा चिंता करे के बात नहीं हे। कैसे? यदि ये बालक मन के किनारे म रइहां, त ये मन माया म जाके फंस जाहां। हाँ। अउ देख तो सतनाम पिता हे, हाँ। मोला ये तीनों लोक के भार ल दे हे। हाँ। तीनों लोक कहाँ कहाँ? कौन कौन? स्वर्ग लोक, हाँ। ये मृत लोक, पताल लोक, ये तीनों जगह ल मोला देखना हे। जय हो। अउ ये ब्रह्मा विष्णु महेश मन के किनारे म रहि जाहां, त ये मन माया म जाके फंस जाहां। फंस जाए कथे। त इनकर शिक्षा दीक्षा रेख देख तोर हाथ म हे। हाँ जी। अउ जब कभी तोला संकट समस्या हे त मोर ध्यान करबे जरूर, मैं तोर सहारा करिहूं। सहारा करिहूं कथे। अउ ये लइका मन यदि मोर बारे म पूछही, हाँ। तिहला कोनो प्रकार के भेद मत बताबे। माता अष्टंगी अपन पति परमात्मा ला सुंदर विदा करे भैया। हाँ। अउ काल निरंजन तीनों लोक म जाके समावेश हो गए। हाँ जी, हाँ जी। अउ माता अष्टंगी के गोदी में हाँ। पलते बढ़ते हाँ। ब्रह्मा विष्णु महेश के उमर हा हाँ। 18-20 साल के होगे। जय हो। ता हाँ। कहे, "बेटा, अतेक बड़ बड़ हो गे होगा। हाँ। घर के कछु काम बुता ल करिहा, हाँ। त ये घर हा चलही।" हाँ ओ। ब्रह्मा विष्णु महेश कहे, हाँ। "मैया, हाँ। का काम बुता हे दाई, वो काम बुता ल बताओ।" बताओ कथे। जाओ बेटा, समुद्र मंथन करे। हाँ, हाँ। आज ब्रह्मा विष्णु महेश हाँ। सुंदर प्रकार ले समुद्र मंथन के लिए चले गए। हाँ जी, हाँ जी। तब हाँ, हाँ। अलग-अलग दिशा में हाँ। चले गए भैया। हाँ। ब्रह्मा अलग दिशा में, विष्णु अलग दिशा में, शिव जी अलग दिशा में। अलग दिशा में। ये पानी में तौरन लागे, पानी में तौरन लागे, पानी में तौरन लागे। ए पानी में तौरन लागे, पानी में तौरन लागे, पानी में तौरन लागे। ये पानी में तौरन लागे, पानी में तौरन लागे, पानी में तौरन लागे। ए पानी में तौरन लागे, पानी में तौरन लागे, पानी में तौरन लागे। तीनों भाई अलग-अलग दिशा में चलत हे। हाँ। पथरा के हो सालिकराम, पानी में तौरन लागे। ए, पथरा के हो सालिकराम, पानी में तौरन लागे। चारों वेद ल ब्रह्मा ह पागे, वेद ल पागे विष्णु। ए चारों वेद ल ब्रह्मा ह पागे, वेद ल पागे विष्णु। ये चारों वेद ल ब्रह्मा ह पागे, वेद ल पागे विष्णु। ओ चारों वेद ल ब्रह्मा ह पागे, वेद ल पागे विष्णु। ये तेज ल पागे विष्णु, पुरष पिता, तेज ल पागे विष्णु। ए तेज ल पागे विष्णु, पुरष पिता, तेज ल पागे विष्णु। ए भैया, चारों वेद ल ब्रह्मा जी। हाँ जी। पागे समुद्र मंथन में। हाँ। अउ तेज माने वही चक्र सुदर्शन ला विष्णु जी पागे। हाँ। विष के घड़ा ला शंकर पागे, विष के घड़ा ला शंकर पागे, आगे तीनों भैया पथरा के रिक्शा दिए राम, पानी में दौड़न लागे। ओ, पथरा के हटाई करा, पानी में दौड़न लागे। पथरा के हटाई करा, पानी में दौड़न लागे। ये पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे। ओ, ये पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे। ये पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे। ए पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे। ये दे पथरा के हो जानी के राम, पानी में दौड़न लागे। ओ, पथरा के हो जानी के राम, पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे, पानी में दौड़न लागे। भैया, हाँ। ये सामग्री जो पाए हैं समुद्र मंथन में, हाँ जी। माता अष्टंगी के पास में बताए कहे मैया, हाँ। समुद्र मंथन में ये सामग्री मिले। हाँ। दाई अष्टंगी कहे, बेटा, जेन जेन सामान ल पाए हो, हाँ। सुंदर सार संभार के रखाव। हाँ। एक दिन ऐसे समय आहे, ये सामग्री तुंहर काम में आहे। काम में आहे करते। तब माता अष्टंगी ये राजपाट ला कहे, बेटा, इस संसार के विस्तार ला तुम आगे बढ़ाओ। आगे बढ़ाओ। ये राजपाट सौंप के आओ। माता अष्टंगी हिंगलाज में चले गे। हाँ जी। ये ब्रह्मा विष्णु महेश मन जब ये राजपाट ला पाइन, हाँ। त ये संसार ला कोन बनाइस? मैं बनाए हूँ। मैं बनाए हूँ। ये संसार ला हमर बाजा मास्टर बनाइस अउ झुमका मास्टर बनाइस। सुनत हस गुरुजी? हाँ। हमन नहीं कहत हन जी। ता? वो ब्रह्मा विष्णु महेश मन कहत हे। हाँ। ब्रह्मा कहे संसार ला मैं बनाए, विष्णु कहे संसार ला मैं बनाए, तो शिव जी कहे संसार ला मैं बनाए। ये मन संत मन ला धोखा में डारे भैया, अपन अपन माया के पूजा करवाए। हाँ। काल निरंजन तीनों लोक में 84 फांसा लगा के बैठे हे। हाँ। और माता अष्टंगी हिंगलाज में विराजे हे। हाँ। ता अमर लोक से सतनाम पिता बड़ा दुख से भरे हे। हाँ। काबर? काबर? जेन दाई ददा, जेन माता पिता, हाँ। बाल बच्चा अवतारे हे भैया। हाँ। अउ माता पिता ल बुढ़त काल में एक गिलास पानी नहीं मिले तो ओकर आत्मा का कहत? अति आनंद के बात हे। ले बता, एकरे कस ज्ञानी होना चाहिए गा। ठीक तो कहत हूँ। ता तोरे कस शिक्षा देवई में आजकल के लइका मन अरे बिगड़ गे। मत देवे न गुरुजी। हैं? अरे नाती हे तो देबेच करही। नाती ककरो साथी नो हे मास्टर। मोर नाती मन साथी हे मोर भाई। अरे भैया, तोर नाती काबर साथी जानत हस? कैसे? ए दे पूजा ले जाथस, कार्यक्रम ले जाथस। हाँ। त 2 पैसा 4 पैसा नाती मन ला हाथ में उंकर देथस तो बड़ा मगन हे। हाँ, ये बात तो सही हे। अउ काल तैं 2 रुपया मत देता तो तीर में नहीं बधा। आजमा के देखिहौं रात तो। ऐसे? हाँ। भैया, हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। आज ये धरती में अत्याचार बढ़ गे। हाँ। माता पिता के सेवा नहीं होय आजकल युग में, भाई ल भाई काट रहे हे। हाँ। माता पिता के गर्दन में तलवार चल रहे हे। हाँ। गौ माता के गर्दन में तलवार चलत हे। हाँ। ए धरती मैया हे, हाँ, हाँ। ए पापी मन के भार ला नहीं बोहे सके नहीं भैया। बोहे सकत हे भैया। तब हाँ। दस पिता के लोक में जाके वहाँ रोदन बनावय। हाँ। अउ कइसे रोदन बनावय? कइसे रोदन बनाथे गुरु महाराज? ए रोदन करे गइया हो सतलोक में, रटन करे गइया जी सतलोक में। ए रटन करे गइया गा सतलोक में, रोदन करे गइया गा सतलोक में। ए रटन करे गइया सतलोक में, रोदन करे गइया सतलोक में। हो, रटन करे गइया गा सतलोक में, रोदन करे गइया गा सतलोक में। ए रटन करे गइया सतलोक में, रोदन करे गइया सतलोक में। ए रटन करे गइया सतलोक में, हो रोदन करे गइया गा सतलोक में। ए रोदन करे गइया सतलोक में, हो रोदन करे गइया सतलोक में। ए रटन करे गइया सतलोक में, हो रोदन करे गइया गा सतलोक में। ए दे रटन करे गइया सतलोक में, रोदन करे गइया जी। ए दे रटन करे गइया गा सतलोक में, रोदन करे गइया गा सतलोक में। ए कहाँ तीर चर चर, कहाँ पिया पानी ला, कहाँ पिया पानी ला। ए कहाँ तीर चर चर, कहाँ पिया पानी गा, कहाँ पिया पानी गा। ए कहाँ तीर चर चर, कहाँ पिया पानी हो। ओ, कहाँ तीर चर चर, कहाँ पिया पानी ला, कहाँ पिया पानी ला। ए कहाँ पिया पानी, पिता कहाँ पिया पानी। ए कहाँ पिया पानी ला, कहाँ पिया पानी। साहेब, कहाँ पिया पानी, पिता कहाँ पिया पानी ला। कहाँ पिया पानी, पिता कहाँ पिया पानी। ए रटन करे गइया सतलोक में, रोदन करे गइया जी। ए रटन करे गइया गा सतलोक में, रोदन करे गइया गा सतलोक में, रटन करे गइया गा सतलोक में, रोदन करे गइया गा। भैया, आज ये संदेश ल सुन के हाँ जी। पुरुष पिता बड़ा दुख से भरे हे। हाँ। कोन अंश के आस करो, जइसे कलयुग में जाके वहाँ सतनाम के वृक्ष लगाए। वृक्ष लगाए कथे। आज वही समय में सहज नाम के अंश से पुरुष पिता के लोक में घूमते चले गए भैया। वाह, वाह भाई। ए पिताजी। हाँ। सतनाम साहेब दृष्टि खोल के, नैन खोल के देखे, सामने में सहज नाम के अंश खड़े। खड़े हवय। या, कइसे आना होइस बाबू? तोर दर्शन के बहुत आस रहिस बाबा, तेन नाम लेके आए हंव कथे। त तोर मन ह कुंठित काबर हे पिता? हाँ। का बतावं बेटा, ये कलयुग म कोन अंश के आस करंव, जे जाके वहाँ सतनाम के वृक्ष लगा के हंस ल तार के मोर लोक म पठाए। पठाए कथे। कह पिता, हाँ। मैं तीन बार गे हंव। हाँ जी। सतयुग में, त्रेता में, हाँ। आज द्वापर घला म मैं जाए बर तैयार हंव कथे। त ले तो बाबू, अतेक ने जिद करत हस ते कलयुग घला म जाहूं कथस त ए कइसे हंस ल तार के लाबे? मुट्ठी म बांध के लाहूं बाबा, मुट्ठा म। मुठा ले बुलक जाहे गा। मुठा ले बुलक जाहे? हाँ। त काबा म रपोट के लाहूं कस के बाबा। काबा ले छूट जाहे। काबो ले छूट जाहे? हाँ जी। लैलोन के रस्सी म बांध के लाहूं बाबा। वो रस्सी टूट जाही बाबू। त फेर कइसे म लाबे गुरुजी? ए काबा बोझा मुठा म लाए के नो। त कइसे म आहे? एक चिमटी भर में। ओमा कतेक कन आही? त चिमटी त बांध बाबू। ए दे। तोर चिमटी म कै ठी उंगली? दू ठी त हवय। ए बस दू ठी अक्षर ल लेके जाओ। कोन कोन ए? स सरौता और त तलवार। का बन गे? दूनों मिलके सत बन गे। हाँ जी। अउ ये सत के बल में 52 लाख हंस ल सतनाम बोध करा के मोर लोक म पठाबे। जय हो। तब हाँ। गुरु महाराज ये लोक में कइसे आवत हे? कइसे आवत हे? गुरु के आवत सुनत बाबा। जे जम देत बिछाय हो। फूलन के वर्षा करत। देते चमेली छाय हो। भैया। हाँ। ज्ञानी बाबा ये लोक में विराजमान होवत हे। हाँ। ये अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय गा भैया, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय। तो अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय गा भाई, ओई अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय, बाबा आवय, ज्ञानी आवय ना। ये अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय गा भैया, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना। ए अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय गा भाई, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना। ये अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय हो दाई, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना। ए अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय हो दाई, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना। भैया, ये मृत लोक में बाबा जी आवत हे, का चीज बरे आवत हे? का चीज बरे? हंसा ला सतमार्ग रस्ता ला खाए बर, हाँ। सही दिशा बताए बर। जय हो। ए भैया। हाँ। हंसा ला तारे बर, काया उबारे बर, अमर लोक ले गुरु ज्ञानी। भैया, हंसा ला तारे बर, काया उबारे बर, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना। ए भैया, हंसा ला तारे बर, काया उबारे बर, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना। हाँ भाई, हंसा ला तारे बर, काया उबारे बर, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना। ये नाम पान पानी छा गुरु लेके आवय हो बाबा लेके आवय। ओ नाम पान पानी छा गुरु लेके आवय गा बाबा लेके आवय। ये पानी परवाना बाबा संग लेके आवत हे, संग लेके आवत हे। ए पानी परवाना बाबा संग मा लेके आवत हे, संग मा लेके आवत हे। ये जोड़ा से ते खाम साहेब संग मा लेके आवय हो, संग मा लेके आवय। ए जोड़ा से ते खाम बाबा संग मा लेके आवय गा, संग मा लेके आवय। संग मा लेके आवय बाबा, संग मा लेके आवय। संग मा लेके आवय ना, संग मा लेके साहेब, संग मा लेके आवय गुरुजी, संग मा लेके आवत हे। हाँ, संग मा लेके आवय ना, संग मा लेके आवय। ए भैया, हंसा ला तारे बर, काया उबारे बर, अमर लोक ले गुरु। भैया, हंसा ला तारे बर, काया ला तारे बर, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना, अमर लोक ले गुरु ज्ञानी आवय ना। भैया, हाँ जी। आज नाम पान पांजी परवाना जोड़ा सेत खाम के निशानी जनेऊ कंठी तिलक लेके गुरु बाबा ये मृत लोक में पग धारे। हाँ। तब काल निरंजन के लोक में पहुंचे। हाँ जी। ए बाबू काल निरंजन। का होगे? ये मार्ग ल छोड़ दे, रस्ता ल, मोला हंसा तारे बर बोधे बर जाना हे। अच्छा बुध बतावत हस, तीन पइत मैं जप तप ज्ञान करके तीन लोक के राज ला पाए हँव तोर भगवाए बर। काल निरंजन हे, तीनों लोक में 84 फांसा लगाए बइठे भैया। हाँ। कहे भैया, हाँ। मैं तीन बार तपस्या करके राजपाट पाए हँव। हाँ। तो कथे सुनत हस बाबू। हाँ। ज्ञानी बाबा कहे काल निरंजन। हाँ। ध्यान लगा के सुन ले। का होगे? अरे उमर होगे तोर 10 के। हाँ। अउ खाए पिए कस के। हाँ। 20 म होगे भारी जोश। हाँ। मोह माया म खोए होश। हाँ। 30 म होगे तिरिक तीरा। हाँ जी। 30 साल के अवस्था, तात खूने डबकत खून। हाँ। लड़ाई झगड़ा म आदमी फंस जाथे, ओमा का नफा होहे, का नुकसान होहे, विचार नहीं करे। हाँ। 40 म बढ़ गे कुटुम के बीरा। हाँ जी। 50 म काया पक गे। हाँ। 60 म शरीर थक गे। हाँ। उमर होगे 70 के। हाँ जी। तो संगवारी होगे बिस्तर के। हाँ। अउ गाड़ी आगे 80 म, निकले नहीं सकत ये बस्ती म। हाँ। धीरे धीरे होगे 90। हाँ। तो ये सतनाम ल कब जपबे? कब जपबे? 100 म सबो सिरा गे। हाँ। पाप के बीजहा बोआ गे काल निरंजन। हाँ। ये काया बर्बाद होगे। हाँ जी। पुरुष पिता ये काया ल बर्बाद करे बर नहीं भेजे। एला आबाद कर ले, अजय अमर कर ले। हाँ। सतनाम के महा शब्द छोड़े गुरु महाराज। हाँ जी। कोन से नाम? कोन से नाम छोड़त हे? सिरही साटी खेलिए बिरही नाम जंजाल जमे काटे जमे बांटे जमे चुनौती ले रा रोध प्रमोद हंसा हंसा अपन कर ले। अनकुर दुर्गा दानी दो पांजी के बीच नाम लेत हंसा चले तो काल नवावै। काल के मस्तक पर पाँव दे के ना के लोक द्वार कलथा कर ले गुरु चरण के झके सतलोक द्वार। साहेब गुरु सत्यनाम की जय। ये नाम पड़े तो काल निरंजन भैया ये धरती में गिर पड़े। हाँ। मैं आपके शक्ति ला नहीं जानत रहेंव भैया। हाँ। मोला क्षमा कर दे। हाँ। कहे जा बाबू नारियल के पेड़ में अवतार लेबे। हाँ। ये भवसागर में, ये मृत्युलोक में। हाँ। तोर फल के बिना कोई कथा पूजा जग भाव हाँ जी। संपूर्ण नहीं होय। नहीं होय। अइसन प्रकार ले आशीर्वचन देके ज्ञानी बाबा हे। हाँ। माता अष्टंगी के लोक में हिंगलाज में विराजे। हाँ जी। कहे नोनी ये रस्ता ल छोड़ दे, मोला मृत लोक हंसा ल तारे बर बोधे बर जाना हे। हाँ, ओ। सुनत हस? हाँ। छोड़े बर तो छोड़िहंव। हाँ। लेकिन ये 21 हाथ के तलवार मोर दुवारी में टंगाए हे, तेन तोला नहीं दिखत हे। ए तलवार के धमकी मत दे नोनी। वो कैसे? ए तलवार मोर कुछ नहीं बिगाड़ सके। कैसे माँ? मैं तोला नारी कहूँ, महतारी कहूँ, नारी कहे म शरम लगत हे, महतारी कहे म शरम लगत हे। अच्छा। तोर म नारी नाम के गुण नहीं हे। कोन वाले गुण हे बाबा? भेली वाले, चक्की वाले, बरसहा वाले के अंकापाली? अरे खाए पिए गुड़ शक्कर के बात नो हे माँ। का कोन गुण के बात करथव? नारी के गुणवत्ता तोर म नहीं हे नोनी। ऐसे? नारी के गुणवत्ता गुरु बाबा का बताए? का बताए हे जी? मैं नारी आंव, मैं नारी आंव, नारी आंव। मैं सृष्टि के अवतारी आंव। मैं पिता के दुलारी आंव। अजी गोदी के किलकारी आंव। मैं चंदा कस उजियारी आंव, दुनिया के फुलवारी आंव। मैं अपन पति के प्यारी आंव, दूनों कुल के मैं उजियारी आंव। मैं लक्ष्मी धन के दाता आंव। दाता आंव। संपूर्ण जगत के माता आंव। दया रूप ला धर लेथंव। मैं सबके दुख ला हर लेथंव। देखे बर मृग नैनी आंव। अजी भाखा म कोकली बैरी आंव। पूजा करे बर देवी आंव। मैं दया करे बर दायनी आंव। जेन म दया ममता प्रेम के भाव हे। हाँ जी। ओही ल महतारी कहे गे। हाँ। ज्ञानी बाबा का कहे? का कहे? तोर सही नारी कोनो, तोर सही नारी कोनो झन होवय संसार मा। काबर? काबर रे? परमात्मा पुरुष पिता भेजिस। हाँ। तोर तीन पुत्र होइस। हाँ जी। उहू ल सतमार्ग नहीं लखाय। हाँ। अपन पति परमात्मा ल सही दिशा नहीं बता सके। हाँ। अउ जेन नारी घर में अच्छा हे, हाँ। वो घर स्वर्ग हे भैया। हाँ। अउ जेन नारी घर में अच्छा नहीं हे, सतमार्ग में नहीं चलय, हाँ। वो घर हा नरक हे जी। पूरा परिवार में आगी लगा दे। हाँ। आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा, आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा। ए तोर सही नारी कोनो, ए तोर सही नारी कोनो झन होवय संसार मा। आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा, आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा। ए तोर सही नारी कोनो, तोर सही नारी कोनो झन होवय संसार मा। आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा, आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा। आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा, आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा। ये पुरुष पिता ह भेजे सृष्टि ला बनाए बर, सत ला भुला गे अपन पूजा ला कराए बर, सत ला भुला गे अपन पूजा ला कराए। ए पुरुष पिता ह भेजे सृष्टि ला बनाए बर, सत ला भुला गे अपन पूजा ला कराए बर, सत ला भुला गे अपन पूजा ला कराए। ये पुरुष पिता ह भेजे सृष्टि ला बनाए बर, सत ला भुला गे अपन पूजा ला कराए बर, सत ला भुला गे अपन पूजा ला कराए। ए पुरुष पिता ह भेजे सृष्टि ला बनाए बर, सत ला भुला गे अपन पूजा ला कराए बर, सत ला भुला गे अपन पूजा ला कराए बर। भैया, आओ। आज पुरुष पिता कहे जा बेटी, ये संसार के विस्तार करबे, अपन माया के पूजा करवाना चालू। हाँ जी। तब तोला जीव हिंसा म कतका प्रेम लगत हे। हाँ। हाथी से लेकर चांटी तक तोर बच्चा के समान हे। समान हे। अउ ओकरे बलि पूजा लेत हे। हाँ जी। जीव हिंसा म तैं हा, जीव हिंसा म तैं हा हो गे मतवार ना। आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा, आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा। ए तोर सही नारी कोनो, ए तोर सही नारी कोनो झन होवय संसार मा। आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा, आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा, आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा, आगी लगा दिए तैं जम्मो परिवार मा। भैया, सतनाम के महाशब्द छोड़े। कौन से नाम छोड़त हे जी? ओम सतनाम बरछी बने सत्य बने तलवार, सतनाम के सुमरे ले तोर काट करंव खलिहान, साहेब गुरु संत राम की जय। प्रेम से बोल बाबा गुरु घासीदास की जय। सतनाम साहेब की जय। तीरथपुर धाम की जय। पिता मंगूदास की जय। प्रेम से बोल जगकर्ता संत समाज की जय।